प्रधानमन्त्री पुष्पकमल पुष्पकमलदाल प्रचण्ड भारत चतर्दिसी औपचारिक भ्रमण प्रपूर्य गत दिने स्वदेश प्रत्यवत भारत प्रधानमन्त्री नरन्द्र मोदिन निमन्त्र निराष्ट्रिय भारत चतुर्दिव औपचारिक भ्रमण मिद प्रपूर्य प्रधानमन्त्री प्रचण्ड गतसाय नेपाल वायु सेवा निगम विमान स्वदेश प्रत्यागत स्वदेशं प्रत्यागतस्य प्रधानमंत्रीनः प्रचण्डस्य त्रोनान्तर अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल विशिष्ट कक्षी सभामुख देवराज घिमिरे राष्ट्रिय सभा अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिलसिनाउ प्रधान गृहमन्त्र नारयणकाजी श्रेष्ठ संस्कृति पर्यटन नारीको उड्डयन मन्त्रि सुदन किराती सहिता सहित सुरक्षा निकायन प्रमुख नेपाल नेपालस उच्च पदस्थ अधिकारिण्छ स्वागत व्यदू तदवसर नेपा सेना से समूह प्रधानमन्त्र प्रचण्डा ससम्मान अभिवादन समर्पित पीएम स्वदेश प्रत्यागमनानर त्रिवनान्तरराष्ट्रिय विमानस्थलस अति विशिष्ट कक्ष आयोजित पत्रकार सम्मेल प्रधानमन्त्री प्रसंग स्वस्य भारत भ्रमण फलदायी अन्यभ्य भ्रमणेभ भिन्न चावत अभाषत प्रधानमन्त्री प्रचण्ड देशद्वस्थ मध्यवर्ति सीमा समाधाना भारतीय प्रधानमन्त्रीना स्वयमेव प्रधानमन्त्री प्रदर्शन ऊर्जा व्यापार सेत्रे भारतासस् वर्षेस दश सहस्र मेगावाट परिमाणस्य प्रस्ताव प्राप्ति विषया अवोचत प्रधानमन्त्री प्रचण्ड मल रासाक नेपाली रासायनिक मल शाला स्थापनाय भारतीय पक्ष आनुल्य प्रदर्शन उपलब्धि उपलब्धिरस्ति चर्चा अवदत पञ्च्वर बहुद्देश्य परियोजना शीघ्र क्रियान्वयनाय सहमति धृमि महत्वपूर्ण उपलब्धि वर्त भ्रमणक्रम भारतीय पक्ष सैरावास्थगंज नगराच नयाँ दिल्ली प्रभृतिष् भारत नगर उड्डयन संचालन विषय वार्तालापो विहित्छ प्रधानमंत्री प्रचंड स्व भारत भ्रमण देशद्व्य विदम संबंध सुमधुर विधातम सफल संवृतमित्व अकथय प्रधानमन्त्री प्रचण्ड नेपाली कृषि ऊर्जा औद्योगि क्षेत्र विकास भारतीय निवेशन प्रवेश देशद्वस्थि व्यापारी मध्यमणक्रम विही अन्तक्रिया विमर्शना दगामी प्रभाव उद्भाव्यरिवर्तन चान्भति विश्वासमा अभिव्यनक सञ्चारकर्मि जिज्ञासा शमयन प्रधानमन्त्री प्रचण्ड भारतस्य महाकालेश्वर मन्दिरे आत्मना पूजा ध्रुत पीतवस्त्रस्य विषय अन्यथा न मन्तव्य ब्रुवन आत्मना सर्वास धर्म नाम सम्मान विषयमाथि समास्पष्ट प्रधानमन्त्री प्रचण्ड सहित प्रतिनिधिमण्डल भ्रमणस क्रम भारत राष्ट्रपतिनाउराष्ट्रपतिना प्रधानमन्त्री चरीय विहिता विसी उप प्रधान गृहमंत्री नारायण काजी श्रेष्ठ सत्य निरूपण मेला बिलुपिता योग विलोपितासंधान योग संबद्धा कार्याण यथसंभव शीघ्र प्रपू शांति प्रक्रिया निष्कर्ष प्राप्त प्रतिबद्धता स्पृश्या घोषणाया सप्तश वर्षाण पूण सन्दर्भे आयोजित स्थानीय स्तर से दलित जन प्रति प्रथम मेला काष्टमंड उदघाटन मंत्री श्रेष्ठ राजनीतिक राजनीतिवर्तन सहब जनता अवस्थय परिवर्तन स वर्त के के केन्द्रिस्थिति असुची उप प्रधानमन्त्री श्रेष्ठ लोकतन्त्र संविधान संघीयता धर्मनिरपेक्षता समानुपातिक प्रणाली चेति प्राप्त विभिन्न व्याजिन प्रहार विधमान स्थिति तथा ए संरक्षा सक्रिया सर्वान् सर्वात उप प्रधानमन्त्री श्रेष्ठ सेष्ट सामाजिक लोकतान्त्रल विभिन्नष् संघर्षेसित दलित सौदाय आर्थिक सामाजिक राजनीतिक समस्या एकीकृत रूप समाध्याव्या बल प्रदापा नेपाली कांग्रेस कांग्रेसदल सभापति शेरबारूदेवा वधुनावधि निर्वाचन वर्ष सम्भूत भावि वर्ष कांग्रेसदी संघटन निर्माण सुदीकरण चर्ष भविष्य नेपाली कांग्रेस दल प्रथम ललितपुर जनपद जनपदन हय असि कसन निदाय वैपरित जनता सह एकी सर्वकीभूय दल विस्तार अग्रेवर्धितव्य अदत सभापति देवा अत परम आत्मना दल सभापति अपेक्षिना स्पष्टीकन् अकथयत दलाय केवल सहयोग विधास्यते नेक दलस्थ्यक्ष अध्यक्ष केपी शर्मा ओली भाषते विपन्नता न्यूनीकरण विज्ञान प्रविधि प्रयोगार्थम बलम प्रदात ललितपुर स्थित दल से मुख्यालय एम ए दलान प्रवि विभाग आयोजित कार्यक्रम अध्यक्ष ओली विज्ञान प्रविधि प्रयोग विहित सति राष्ट्रिय विस तीव्रूप संभवतीतर्कयत अध्यक्षली प्रध्य उत्पन वर्धयि शक्यती प्रत्यपादयत देशस्य तराई भूभागेश आगामी कच्चिद दिनिया या तप्तवायु तप्तह प्रसारण सम्भावना विद्यमान आवश्यक सानताम अवलम्बि जलवायु विज्ञान विभाग जलवायु पूर्वानुमान पूर्वाखा अनुरोध वर्त आगामस पञ्चस् दिवस तराई क्षेत्र प्राय भूभाग अधि न्यूनतम तापक्रम ताप सक्रमण वर्धन सम्भाव्यित तप्तवायु तप्त तक्षणार्थम् अवा सावधानतम अवलमितुम एवं अनुरोधमस्ति पर्वतीय भूभाग उपस्गेश क्रमण वर्धनसम्ना विद्यमानात महाशाखा प्रकाशिता सूचना पूर्वा अद्यावधिका भूता स्थात्मशाखा अनुरुद्ध वर्त महाशाखा जलवायुविद गोविन्द कुमार झा सम्प्रति दिम दिश वायुना स्थानीयवायुआंशिक प्रभाव विद्यमाना कति दिवस काष्ठमण्ड उपत्यका वर्तते स्वास्थ्य जनसंख्या मन्त्रालय क्रोविड ऊन विंश संक्रमण क्रमश न्यूनायमान अस्ति स्वैच्छिक रूपेण मुखाभरणका प्रयोग विधा अनुरद्ध अस्ति मन्त्रालयस्य वरिष्ठ जनस्वास्थ्य प्रशासक डाक्टर समीर कुमार अधिकारी सूचना प्रकाश्य संक्रमण अंकमानस न्यूनीभवन पश्चात क्रोविड विंश संक्रमण मापदण्डेस परिमार्जन कृत्वा मुखाभिकाय प्रयोग स्वैच्छिक विस्थिति सूचित अधुनावधि मुखापरिका प्रयोग अनिवार्य आसित मन्त्रालय संक्रमण संक्रमण राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय यात्री विमान यात्राविन विंशत संक्रमण विहित परीक्षण संक्रमण प्रतिरोधीकाण प्रमाणपत्र अनिवार्य प्रदर्शन आवश्यक नभति विस्थिति सूचना ज्ञापित सभामुख देवराज घिमिरे दजिमिस्वार्थ सेवा विधातम सामाजिक संघ संस्था अनुरोध फोकस नेपाल संस्थया ह्य काष्ठमण्डपे आयोजित कार्यक्रमले सभामुख घिमिरे भौतिक नेपाल विभिन्नता वर्तमान भाषा कला संस्कृति महत वत समाजसेवा महत्व रूपण विधातम विधा सभामुख घिमिरे घिमिर समाजसेवा क्षेत्र विमर्शन सिस निर्अमा आवश्यक वर्तते वर्त बुटबल नगरस तामनगरे हो दापन्नां यान ट्राम जनदवयम् अम्रियत, मृतो, गुल्मी जनपद मालिका ग्रामपालिका चतुर्थवडा क्षेत्रवर्तिन अरखबांग स्थान सप्तश वर्षी सुजनारियाल ए ग्रापाका अष्टा क्षेत्रवर्तिन सिमलटारिस्थान ष विंशी प्रकाश पन्थी स्त बुटबलवर्ति लुम्बिनी प्रदेश यातायात साधन व्यवस्थापन प्रहरी कार्यालल ज्ञापयति दुर्घटना मोटरसाइकल या आरूौ दौनौ लुम्बिनी प्रदेश चिकित्सालय मृत्यु मृत प्रहरी सूचति प्रहारक बस यहाँ तालकृत स्त संचलता यानात निपत्या या भक्तपुरी एका महिला मृतास्थे भक्तपुर नगरपालिका प्रथमवाडा क्षेत्रीय सल्लाघारी हदु राधे राधेस्थनाशेरा स्थान प्रति प्रस्थिता निपत्य एका महिला मृता भक्तपुर जनपद प्रहरी परिसरस प्रहरी परीक्षक प्रजित केसी अझापयत दुर्घटना पश्चात यानचालक काभ्रे जनपद भूमडु ग्रा सम्प्रति क्षेत्रसम्प्रति इमाडोला निवासी त्रिंशवर्षीय सूर्यबहादुर प्रहरी प्रहरिना निगृहित नेपाले विद्यमान नाम जाति नाम संख्या द्वा चत्तरिंशत दुत्तरेका शतम मातृभाषा नाम संख्या चतुर्विंशत अधिक शतम धर्मा नाम संख्या दश च प्राप्त वर्तन्ते इति समाचार